ನಮಸ್ಕಾರ ಬಂಧುಗಳೇ, ತ್ರಯೋದಶಿ ತಿಥಿಯಂದು ಪ್ರದೋಷವನ್ನು ಆಚರಿಸಲಾಗುತ್ತದೆ. ಇವತ್ತು ಶನಿವಾರದ ದಿನ ಪ್ರದೋಷ ಬಂದಿದೆ. ಹಾಗಾಗಿ ಈ ಪ್ರದೋಷವನ್ನು ಶನಿ ಪ್ರದೋಷ ಎಂದು ಕರೆಯಲಾಗುತ್ತದೆ. ಈ ಪ್ರದೋಷದ ವಿಶೇಷತೆ ಅಂದರೆ ಈ ಪ್ರದೋಷದ ಇಡೀ ದಿನ ತ್ರಯೋದಶಿ ತಿಥಿ ಇದೆ. ಇಂತಹ ಪ್ರದೋಷ ವರ್ಷಕ್ಕೆ 2 ಬಾರಿ ಮಾತ್ರ ಬರುತ್ತದೆ. ಈ ಕಾರಣದಿಂದ ಇಂದು ನಾವು ಶ್ರೀ ಮೃತ ಸಂಜೀವನಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಪಾರಾಯಣ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಶ್ರದ್ಧಾಭಕ್ತಿಯಿಂದ ಪಾರಾಯಣ ಅಥವಾ ಶ್ರವಣ ಮಾಡಿದರೆ ಅನೇಕ ಜನ್ಮಗಳಲ್ಲಿ ಮಾಡಿದ ಪಾಪಗಳು ತ್ವರಿತಗತಿಯಲ್ಲಿ ನಾಶವಾಗುತ್ತವೆ. ದರಿದ್ರತೆ ದೂರವಾಗುತ್ತದೆ, ಕೀರ್ತಿಯು ಹೆಚ್ಚಾಗುತ್ತದೆ, ಅಭಯದ ವರದಾನ ದೊರೆಯುತ್ತದೆ ಮತ್ತು ದುಃಖವು ದೂರವಾಗುತ್ತದೆ. ಇಂದಿನ ಮನೆಮದ್ದು ಹೀಗಿದೆ. ಕೆಲವರಿಗೆ ಕೆಲವೊಮ್ಮೆ ಉರಿಮೂತ್ರದ ಸಮಸ್ಯೆ ಉಂಟಾಗುತ್ತದೆ. ಈ ರೀತಿ ಆದಾಗ 2 ಲೋಟ ನೀರಿಗೆ 4 ಪುದೀನಾ ಎಲೆಯನ್ನು ಹಾಕಿ ಚೆನ್ನಾಗಿ ಬಿಸಿ ಮಾಡಿ ಈ ನೀರನ್ನು ಸೇವಿಸಿ. ಈ ರೀತಿ ಮಾಡುವುದರಿಂದ ಉರಿಮೂತ್ರದ ಸಮಸ್ಯೆ ನಿವಾರಣೆಯಾಗುತ್ತದೆ. ಈ ಮನೆಮದ್ದನ್ನು ಉಪಯೋಗಿಸುವ ಮೊದಲು ವೈದ್ಯರನ್ನು ಸಂಪರ್ಕಿಸಿ. ಬಂಧುಗಳೇ, ನೀವು ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸದಾಗಿ ಬಂದಿದ್ದರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ, ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ನೀವು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿದರೆ ನಮಗೂ ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚು ವಿಡಿಯೋ ಮಾಡಲು ಸ್ಫೂರ್ತಿ ಸಿಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ನಿಮಗೂ ನಮ್ಮ ಹೊಸ ವಿಡಿಯೋ ಅಪ್ಲೋಡ್ ಆದ ತಕ್ಷಣವೇ ಸಿಗುತ್ತದೆ. ಮಂತ್ರಶ್ರವಣ ಮಾಡುವಾಗ ಓಂ ಮಹಾದೇವಾಯ ನಮಃ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಬಂಧುಗಳೇ. ಮಂತ್ರ ಪಾರಾಯಣವನ್ನು ಶುರು ಮಾಡೋಣ. ದಧಾನಃ ಶಕ್ತಿಮಭಯಂ ತ್ರಿಮುಖಂ ಷಡ್ಭುಜಃ ಪ್ರಭುಃ ಸದಾಶಿವೋ ಅಗ್ನಿರೂಪೀ ಮಾಮಾಗ್ನೇಯಾಂ ಪಾತು ಸರ್ವದಾ. ದಧಾನಃ ಶಕ್ತಿಮಭಯಂ ತ್ರಿಮುಖಂ ಷಡ್ಭುಜಃ ಪ್ರಭುಃ ಸದಾಶಿವೋ ಅಗ್ನಿರೂಪೀ ಮಾಮಾಗ್ನೇಯಾಂ ಪಾತು ಸರ್ವದಾ. ದಧಾನಃ ಶಕ್ತಿಮಭಯಂ ತ್ರಿಮುಖಂ ಷಡ್ಭುಜಃ ಪ್ರಭುಃ ಸದಾಶಿವೋ ಅಗ್ನಿರೂಪೀ ಮಾಮಾಗ್ನೇಯಾಂ ಪಾತು ಸರ್ವದಾ. ದಧಾನಃ ಶಕ್ತಿಮಭಯಂ ತ್ರಿಮುಖಂ ಷಡ್ಭುಜಃ ಪ್ರಭುಃ ಸದಾಶಿವೋ ಅಗ್ನಿರೂಪೀ ಮಾಮಾಗ್ನೇಯಾಂ ಪಾತು ಸರ್ವದಾ. ದಧಾನಃ ಶಕ್ತಿಮಭಯಂ ತ್ರಿಮುಖಂ ಷಡ್ಭುಜಃ ಪ್ರಭುಃ ಸದಾಶಿವೋ ಅಗ್ನಿರೂಪೀ ಮಾಮಾಗ್ನೇಯಾಂ ಪಾತು ಸರ್ವದಾ. ದಧಾನಃ ಶಕ್ತಿಮಭಯಂ ತ್ರಿಮುಖಂ ಷಡ್ಭುಜಃ ಪ್ರಭುಃ ಸದಾಶಿವೋ ಅಗ್ನಿರೂಪೀ ಮಾಮಾಗ್ನೇಯಾಂ ಪಾತು ಸರ್ವದಾ. ದಧಾನಃ ಶಕ್ತಿಮಭಯಂ ತ್ರಿಮುಖಂ ಷಡ್ಭುಜಃ ಪ್ರಭುಃ ಸದಾಶಿವೋ ಅಗ್ನಿರೂಪೀ ಮಾಮಾಗ್ನೇಯಾಂ ಪಾತು ಸರ್ವದಾ. ದಧಾನಃ ಶಕ್ತಿಮಭಯಂ ತ್ರಿಮುಖಂ ಷಡ್ಭುಜಃ ಪ್ರಭುಃ ಸದಾಶಿವೋ ಅಗ್ನಿರೂಪೀ ಮಾಮಾಗ್ನೇಯಾಂ ಪಾತು ಸರ್ವದಾ. ದಧಾನಃ ಶಕ್ತಿಮಭಯಂ ತ್ರಿಮುಖಂ ಷಡ್ಭುಜಃ ಪ್ರಭುಃ ಸದಾಶಿವೋ ಅಗ್ನಿರೂಪೀ ಮಾಮಾಗ್ನೇಯಾಂ ಪಾತು ಸರ್ವದಾ. ದಧಾನಃ ಶಕ್ತಿಮಭಯಂ ತ್ರಿಮುಖಂ ಷಡ್ಭುಜಃ ಪ್ರಭುಃ ಸದಾಶಿವೋ ಅಗ್ನಿರೂಪೀ ಮಾಮಾಗ್ನೇಯಾಂ ಪಾತು ಸರ್ವದಾ. ದಧಾನಃ ಶಕ್ತಿಮಭಯಂ ತ್ರಿಮುಖಂ ಷಡ್ಭುಜಃ ಪ್ರಭುಃ ಸದಾಶಿವೋ ಅಗ್ನಿರೂಪೀ ಮಾಮಾಗ್ನೇಯಾಂ ಪಾತು ಸರ್ವದಾ. ದಧಾನಃ ಶಕ್ತಿಮಭಯಂ ತ್ರಿಮುಖಂ ಷಡ್ಭುಜಃ ಪ್ರಭುಃ
सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः
सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः
सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः
सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः
सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा दधानः शक्तिमभयं त्रिमुखं षड्भुजः प्रभुः सदाशिवो अग्निरूपी मामाग्नेयां पातु सर्वदा